नमामि। हरि ओम तत्सतः ओम तत्सतः ओम तत्सत्। विष्णु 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 अद्याः गोत्रः मुखपर सर्वणः सपरिवार सहितमस्माभिशेषदास्माकं गृहे दीपकलश पूजन आदि दैविक आदि भौतिक आध्यात्मिक त्रिविध तापोपसनार्थम आदित्यादि नवग्रहणोकला सिद्ध्यार्थम अस्मदः श्री गणेश देवतः प्रीति द्वारा सर्वाभ्युदय प्राप्त्यार्थम क्रियमाणेन विद्यमानेन अस्मदः नामकरण संस्कार दैवोवर शिवराहि भन्छ बेसार पूर्वे रक्षन्तु गोविन्दाग्नेयं धरणीधर यं यं रक्षतु बाराहो नारसिंहस्तु नैऋत्ये वारुण्यं केशवो रक्षतु वायव्यं मधुसूदन उत्तरे श्रीधरो रक्षत् शान्त्यं तु गदाधरः उर्वो गोवर्धनो रक्षत् वासुदेव जनार्दन यज्ञाग्रे रक्षता शङ्खपृष्ठवे पदमोत्तमं वामपार्श्वे गदा रक्षत् दक्षिणे तु च सुदर्शन उपेन्द्रपादो ब्रह्मणचार्य पादो वामन यजमानं सपत्निकं पुण्डरीकाक्ष एव तु रक्षायिनं तत्स्थानं तत्सर्वरक्षाधरी ऋग्वेदमुस्तुः सर्वसभै कृत्वा पुटलिकां पूर्वं बद्निया दक्षिणा करे लतो उठाएर यता गणेशजीको अगाडि राखिदिन्छ। तो भवः अग्निमीडे पुरोहितं यज्ञस्य वेद देव मृत्युजम्मः होतारं रत्नदातमम् ओम ऋग्वेदाय नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि सर्वोपचारार्थी उक्त कलशको मुखमा राखिदिनु चन्दन अक्षता फुल तो हातको अक्षता कति पनि चामलमा नपार्नु अगाडि राखिदिनुस् यहाँ अगाडि सबै चामल ल फुल त्यहाँ मिल्छ भने त्यही घुसारिदिनु माथि मुखमा ल एउटा पैसा पनि त्यहाँ राखिदिनु साइडमा अक्षता चामलमा कति नपार्नु हिरण्यगर्भस्य समदायरे भूतस्यातपतिरेकाशेषधार पृथ्वीं ध्यामुते मां कस्मै देवाय हविखाविद्यं ल फेरि त्यसरी नै चन्दन अक्षता फुलले राख्नुहोस् त। दक्षिणे यजुर्वेदाय नमः खेत्वर्जेत्वः वायवस्तः देवो वः सविता प्रापयतुः श्रेष्ठतमायः कर्मणः आप्यद् ॐ ऋग्वेदाय नमः पश्चिमे यजुर्वेदाय नमो नमः यजुर्वेद सामवेदाय नमो नमः अग्न आयाये वीतये गृणानुः अभ्यदातये निहोतः सत्सिः बर्हिः सामवेदाय नमः सर्वोपचारार्थी ल यता दिनुहोस् त। एउटा पैसा एउटा फल ज्याफलिने ज्याफलाभो सुजासपुष्पिनी बृहस्पतिः बृहस्पतिस्तान्नो मुञ्चन्तो घोषः फेरि त्यसरी नै चन्दन अक्षता फुलले राख्नु होला। ओम उत्तरे सञ्जो रविश्रबन्धुना उत्तरे अथर्ववेदाय नमो नमः उहाँको कलशको मुखमा एउटा फल त्यसरी नै एउटा पैसा चन्दन अक्षता फुललाई सर्वोपचारार्थी गन्धाक्षता पुष्पाणि समर प्रजापतये नमः ब्रह्मा विष्णु प्रजापतये नमः हिरण्यगर्भस्य समदायरे भूतस्यातपतिरेक आशीषदाधार पृथिवीं ध्यामुते मां कस्मै देवाय हविखाविद्यं पवित्रेस्त्यो वैष्णव्यो सवितुर्वः प्रसवतु नाम्य छिद्रेण पवित्रेण सूर्यस्य रश्मिभिः तस्य ते पवित्रपते पवित्रपूतस्य यत्कामपूनि तक्षगेयम्मः चन्दन अक्षता फुलले राख्नुहोस् त। पूर्वे वजस इन्द्राय नमः अग्ने अग्निश्वराय नमः दक्षिणे सदण्डयमाय नमः नैऋत्ये निऋत्येश्वराय नमः पश्चिमे वरुणाय नमः वायव्ये बलवर्धनाय नमः उत्तरे कुबेराय नमः ईशान्ये ईशानाय नमः उर्वो ब्रह्मणे नमः दोदिशे अम्बिकाय नमः सर्वोपचारार्थी लवै राखिदिनुहोस्। अब यसो फुल्लेर अग्निको ध्यान गर्नु त। ओम चत्वारि तस्य वामदेव ऋषिरदृष्टुप छन्दः जन्यपुरुष वैश्वानर नमः ओम अत्रः जन्यपुरुष वैश्वानर परमात्मा देवता ब्रह्मा ऋषिः कपिलवरुण त्रिष्टुप छन्द रुद्रदेवता यजुर्वेद ऋषयो विनियोगनारदवाच प्राङ्गमुखस्तु स्थितो वहन्ति प्राङ्गमुख एव ऋत्विज प्राङ्गमुखदेवतः सर्वकथं प्रत्यङ्गमुख भवेत् ब्रह्मवाचा वै ततो वह्निः मन्त्रबोधेन बालिङ्ग अमलस्य जलं दृष्ट्वा भयभीत्वा प्रत्यङ्ग
जङ्गमुखो भवेत् नारदवाच पावकस्य तु किं रूपं किं वर्णं किं च लक्षणं शिरो बाहुधराग्रीं घृणं चक्षुश्रोतमुखस्य च ब्रह्मोवाच पावकं द्विजरूपं टिकाय नमः सर्वोपचारार्थी गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि एवान्तिलान् पुष्पाणि फुलजल अर्घ पञ्चामृत फेरि वायव्ये बलवर्धनाय नमः यो कोण भाइ वायव्ये बलवर्धनाय नमः सर्वोपचारार्थी गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि ऐशान्य वायव्ये प्रजापतये बलवर्धनाय नमः ऐशान्ये प्रजापतये नमः ओ यस भाइ ऐशान्ये प्रजापतये नमः सर्वोपचारार्थी गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि मध्य विष्णवे नमः अब कुशको टुक्राले नमः इत्याधारबाहुत अग्ने दक्षिणे भागे जुहुयात अग्नि प्रजापति ऋषि दृष्टुप छन्द अग्नि देवता आज्य होम विनियोग ओम अग्ने स्वाहा इदम अग्ने नमः प्रोक्षणे पात्रे प्रचिपेत सोमायति प्रजापति ऋषि दृष्टुप छन्द सोम देवता आज्य होम विनियोग सोमाय स्वाहा इदम सोमाय नमः अग्निष्टोमा आज्य भागहु अग्नेत्वरो भागे जुहुयात प्रोक्षणे पात्रे प्रचिपेत गुरु स्वरिति महाव्याय घृतानं प्रजापति ऋषि अग्नि वायु सूर्य देवता गायत्री कर्णष्टुप छन्दासि अंगन्यासि विनियोग भूस्वाहायदम अग्ने नमः प्रोक्षणे पात्रे प्रचिपेत भूस्वाहायदम वायोग अग्निवरुणाभ्यं स्वाहायदम अग्निवरुणाभ्यं नमः आयचन इतसि पात्रे ऋषिरष्टुप छन्द अग्नि देवता सर्वप्रायितम विनियोग अग्ने स्वाहायदम अग्ने नमः प्रोक्षणे पात्रे प्रचिपेत जेते सतमितसि वामदेव ऋषिरष्टुप छन्दो वरुण सवित्रे विष्णु विष्णुदेव मरुत सर्गदेवता सर्वगणानन्द गणपति वामय प्रियानन्द प्रियवती वामय निधिनाथ निधिपति वामय वसोममामजन कर्वतमतमतसिकरतम गणपते स्वाहा अम्बे अम्बिके बालिके नमः इति कसन सत्य सुभद्रिकं तं बिलवासिन दुर्गायै स्वाहा वायो एते सहस्राणि श्री श्री रथमस्तते हीरागहि नियुक्त्वान् सोमपीतये ओम वायव्ये स्वाहा वायव्ये स्वाहा इदं वायव्ये नमः आकाशाय स्वाहा इदं आकाशाय नमः अश्विनी कुमारेभ्यो स्वाहा इदं अश्विनी कुमारेभ्यो नमः आकृष्णेन रजसाः वर्तमान निवेशाय नमः तमर्थ्यं चैरण्येन सवितरथेन देवतमस्य विष्णु सप्नेषु विष्णु शिवरस्य विष्णु दुर्वसु विष्णुवसि विष्णुत्वा विष्णवे स्वाहा इदं विष्णवे नमः ब्रह्मजन्येन प्रथमं पुरस्ताद् तद्विसीमतः सुरत्वेनावह समुज्ञ उपमः सृष्ट्यः सतस्य निमससते ब्रह्मणे स्वाहायदं ब्रह्मणे नमः त्रातारमिन्द्रमभितारमिन्द्रगुं अभिहवेषु हवासुगुं सुरमिन्द्रमः अभ्यमे सक्रपुरुहूतः जयते पृथिवीमनुजे अन्तरिक्षेभ्यो सर्वेभ्यो स्वाहायदं सर्वेभ्यो नमः ब्रह्मणे स्वाहायदं ब्रह्मणे नमः त्रातारमितारमिन्द्रगुं हवेषु हवासुरमिन्द्र इंद्राय स्वाहायदं इंद्राय नमः अग्ने स्वाहायदम अग्ने नमः हेमाय स्वाहायदम हेमाय नमः हेमाय स्वाहायदम हेमाय नमः निरिते स्वाहायदम निरिते नमः तत्त्वजामि ब्राह्मण बन्धुमान शास्त्रे जजमानो हविर्व्ययणमानो बुद्धरुसुखं समानाय प्रमुखि अश्विनकलशे संघपरिवार सहित सत्यावयमि ओम वरुणाय स्वाहायदम वरुणाय नमः वायव्ये स्वाहायदं वायव्ये नमः सोमादिदेभ्यो स्वाहायदं धात्रादि द्वादशादिदेभ्यो नमः वीरभद्रादि एकादश रुद्रेभ्यो स्वाहायदं वीरभद्रादि एकादश रुद्रेभ्यो नमः गौड्यासि षोडशमातृकेभ्यो स्वाहायदं गौड्यासि षोडशमातृकेभ्यो नमः आवाहदि सप्तमरुद्रेभ्यो स्वाहायदं आवाहदि सप्तमरुद्रेभ्यो नमः विनायकाय स्वाहायदं विनायकाय नमः ब्रह्मणे स्वाहायदं ब्रह्मणे नमः विष्णवे स्वाहायदं विष्णवे नमः रुद्राय स्वाहायदं रुद्राय नमः अर्काय स्वाहायदं अर्काय नमः वनस्पतये स्वाहायदं वनस्पतये नमः अब त्यसपछि बाउजुला सरकारी छ अनि राजभाग्य सबले राज लेखेर छन् नि राज लेख्छनहरूले नि भरत राजभाग्य आमाको नाम अस्मिता सुवेदी मर्सी अस्मिता नक्षत्र के बारे में चित्तला अश्विनी पहिलो नक्षत्र भयो अनि तो राशि राशि मेषै भने मीन है मेष मेष राशि सुरु में मेष आउँछ अनि वृष आउँछ
अब हेर्दै हुन्छ यही शिखाभन्दा योभन्दा माथि यसको अर्थ त्यस्तो हो क्या अब त्यो गाईलाई सम्झेर त्यहाँ पूजा गर्दै हाल्छ है चन्दा अक्षराहरू सबै चिज है मर्त्यताले छुटाएर ओम नमो गोभ्यः श्रीमतीभ्यः सौरभ्येव च नमो ब्रह्मसुताभ्यः स पवित्राभ्यो नमो नमः हिरावती नमते सुरवशिनि मनमे तस्य सुरेशकुं नारदश वैष्णवे वेदार्थ पृथिवीमवेदमयि स्वागवे नमः गुरुद्राभ्ये नमो नमः गन्धाक्षितपुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि एवाञ्जौ तिलान्तिल पुष्पाणि फूल जल अर्घ पञ्चामृत लगाएर चढाइदिनु होला हिरण्यगर्भ समताग्रे भूतस्य जातपतिरे शिरमा नाम्छ है ओम मनुमे तर्वेदः प्राणमे तर्वेदः चक्षुर्मे तर्वेदः श्रोतमे तर्वेदः गाईमा छोडे हाल्छ मनुमे तर्वेदः प्राणमे तर्वेदः चक्षुर्मे तर्वेदः श्रोतमे तर्वेदः गणामे तर्वेदः गणामे मा भित्रगन्नः ल जाउ दिलको छोटो कुरा जल समाउनु होला ओम विष्णु ओम विष्णु ओम विष्णु तत्सतः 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 पूर्वसङ्कल्प सिद्धिरस्तु अद्याः भारद्वाज गोत्रोत्पन्नस्मदाः अस्मिता देव्याः मम आत्मनः जन्मान् जन्मन्तरि स्वकायिकवाद्यः कायिकवादिक मानसिक सांसर्गिक सहितस्य देह श्रुत्यार्थकर्मतः प्रायस्य गोदान आद्रगोत्राय विकासरा सर्वणे ब्राह्मणाय सुविजिताय तुभ्यमहं संवर्धते त्यहीँ छोडिदिनु गाईलाई फुलले राजनु होला कपिले सर्वदेवानां पूजनीय शिरोहिणी तीर्थदेवमयी अस्मात् मद शान्तप्रयक्षमे गवे नमः गरुद्राभ्ये नमो नमः गन्धाक्षितपुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि गाईमा लगाएर अर्पण गरिदिनु होला जल घुमाइदिनुहोस् यानि काञ्च पापानि जन्मान्तर्गतानि च तानि सर्वाणि विनश्यन्तु प्रदक्षिण पदे पदे एउटा सिक्का पैसा कुछ लिएर सुनमा गरेर कुस्ती लिएर दर्शाउनु होला अद्य गृहीत पूर्वोक्त गोत्राय पूर्वोक्त शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगुण शान्ति शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि जयन्ती मङ्गला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवरात्रि स्वाहा शोधनमस्तुते जय तं देवी चामुण्डे जय भूतातिरारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमस्तुते चन्दन अक्षता फुल लिएर यसो दीप कलश गणेश भगवानको ध्यान गर्नु होला ओम नमस्तुनन्तायः सहस्रमूर्तयः सहस्रपादा शिशिरोर्वाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि जगद्धिताय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते ओम कलशादिवरुणाय नमो नमः तत्त्वज्ञानी ब्राह्मणः बन्धमानशास्ते यजमानो हविर्व्ययमानो बुद्धिरो सगुण समानाय प्रमुखी अश्विन कलशे सङ्घ परिवार सायुध सशक्ति आवयामि ओम अपाम पतये वरुणाय नमो नमः कलशमा दियोमा गणेशमा त्यो फुल चाहिँ थोरै चढाइदिनुहोस् सबैमा पूजा आर्चा गर्ने काम चाहिँ राम्रो छ टपरे भन्छ नि कसरी पहिलाकाले भन्यो हामी त कत्रो सम्मान गुरु गुरु भनेर ढोक्छन् पछि जानेलाई लगानी ल बाहिर बनाइदिन्छ काम भ्यासी त्यस्तै हो बरु यहाँ चाहिँ बरु अलिकति नेपालमा यहाँ चाहिँ अरू यहाँ चाहिँ राम्रो मलाई जानु पर्दैन मैले थाहा पाइसकेँ हामी जतिको पढेका मान्छे छैन यहाँ त्यही छोडिदिनुहोस् ल अब त्यहाँ पूजा गरेरै हाल्नुहोस् है ओम गुरवे नमः ओम नारायणाय नमः ओम देवाय नमः ओम अग्नये नमः ल अष्टचिरञ्जीवी बाबुको चाहिँ दीर्घायुको लागि अष्टचिरञ्जीवीको लागि भनेर सम्झेर पूजा गर्नु मार्कण्डेयको पूजा गर्नुहोस् है पहिला मार्कण्डेय आवयामि स्थापयामि पूजयामि सर्वोपचारार्थी गन्धाक्षितपुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि ओम मार्कण्डेयाय नमः व्यासको पूजा गर्नुहोस् व्यास आवयामि स्थापयामि पूजयामि सर्वोपचारार्थी गन्धाक्षितपुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि नैऋत्य अशस्थामा आवयामि स्थापयामि पूजयामि सर्वोपचारार्थी गन्धाक्षितपुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि पश्चिमे कृपाचाराय नमो नमः सर्वोपचारार्थी वाद्यार्घमाचुनि पुनराधुनि गङ्गाजलं समर्पयामि बलिभ्यो नमो नमः बलि आवयामि स्थापयामि पूजयामि सर्वोपचारार्थी बलिभ्यो नमो नमः हनुमन्ताय नमो नमः सर्वोपचारार्थी गन्धाक्षितपुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि ऐशानी विभीषणाय नमो नमः सर्वोपचारार्थी पाद्यर्घं मध्य षष्ठिका देव्यै नमो नमः स्वजन्म संवत्सराय नमः स्वजन्म नक्षत्राय नमः अद्यः अश्विनी नक्षत्राय नमः लवय दुर्दि गर्नुहोस् त ऐको जलेकै भाइ पनि त्यसमा कता कता जलेको हरियो ल
एउटा केहीमा राखेर दुध पनि लाग्नु ज्योति पनि लाग्नु। ओम वनस्पतिं प्रसोद्भूतो गण्डान्तो गण्डोत्तमं आग्रह्य सर्वदेवानां लोभयं प्रतिगृह्यतां चन्द्रमा मनसो जातजत्वं भारद्वाजगोत्रस्य हजुरको बुवाको नाम विश्वराजः सर्वणः पौत्रः अक्षराज वाग्ले सविवाहितः भार्यः अस्मिता वाग्ले प्रथम बालक पहिलो सन्तान हैन प्रथम सन्तानः स्वस्ति न स्वाहा भन्दाखेरि उल्टो गुणामा छ स्वस्ति न सार्क्यो अरिष्टनेम स्वस्ति नो बृहस्पति ददातु चतुर्षोऽभ्यो स्वाहा इदं चतुर्षोऽभ्यो नमः पयः पृथिव्यं ततो खदिगोपयो दिव्यन्तरिक्षो बहिरापयो सदिः प्रसिद्ध सन्तु मध्यमा वय पञ्चभ्यो स्वाहा विष्णुराटमशि विष्णु संस्कृत विष्णु शिव ऋषि विष्णु ध्रुव शिव विष्णु मशि विष्णुवेत्वः स विष्णुभ्यो स्वाहा अग्निर्देवता वातो देवता सूर्यदेवता चन्द्रमा देवता वसवो देवता मरुतो देवता आदित्य देवता वीर्य देवता विश्वे देवता बृहस्पतिन्द्रो देवता देवता वरुण देवता द्वादश देवेभ्यो स्वाहा देवसान देवाय स्वाहा कुलदेवाय स्वाहा कुलदेवाय स्वाहा ओम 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 स्वाहा ओम कुलदेवाय स्वाहा ओम कुलदेवाय स्वाहा स्वाहा ओम कुलदेवाय स्वाहा ओम कुलदेवाय स्वाहा ओम कुलदेवाय स्वाहा कुलदेवाय स्वाहा ओम कुलदेवाय स्वाहा कुलदेवाय स्वाहा कुलदेवाय स्वाहा ओम इष्टदेवाय स्वाहा ओम ग्रामदेवाय स्वाहा ओम सर्वेभ्यो देवेभ्यो स्वाहा। यसो बाबुलाई सूर्य दर्शन गराउने लोकशनिः सन्नवयसनि अग्निं प्रजाम्ये बहुलं करोतो न पयोरेतो अस्मासु तथा लिएर ओम जय देवः चरणोपासक कति कति पारतरे ओम जय जगदीश हरे मन को थाल मनोहर प्रेम रूप राति प्रभु प्रेम रूप कपूरस मंगल आरती सब भांति ओम जय जगदीश हरे नित्य निरंजन निर्मल कारण विनाशी प्रभु कारण विनाशी शरणगत प्रतिपालक शरणगत प्रतिपालक चिन्मय सुखराशि ओम जय जगदीश हरे सृष्टि लय करता त्रिभुवन का स्वामी प्रभु अविरल दार भवो जति जति जन्म भए पनि जहाँ जहाँ जन्म भए पनि प्रभु मा प्रेम रहो ओम जय जगदीश हरे प्रेम सहित शुभ आरती जसले नित्य गर्यो प्रभु जसले नित्य गर्यो पदे पदे यसो हातमा घिउ दलेर भगवानलाई ताप लगाउनु आधौ चतुष्पादलेर्दौ नाभिते समुख बिम्बयेक होइन यसो यसो गरेर ताप लगाउनु है आधौ चतुष्पादलेर्दौ नाभिते समुख बिम्बयेक सर्वेषु साङ्गेषु सप्तवार्तिक्यं भक्तजनस्तु भूयातः अनि आफूले ताप लिनुहोस् बाबुलाई पनि लिएर आएर यसो ताप देखाइदिनुहोस् नारायण भगवानको श्याम सुन्दर भगवानको भक्तवत्सल भगवानको गलेश्वर बाबाको हिन्दी कोटको भक्तवत्सल भगवानको राजको आनन्दको कर्ताका कुलपित्रहरूको नाग नागिनीहरूको भगेर भगेरहरूको नानी मानीहरूको भक्तवत्सल भगवानको राजको आनन्दको